أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم शुरू अल्लाह दे नाम नाल निहायत तरस करने वाला बहुत मेहर करने वाला। وَلَنَبْلُوَنَّكُمْ بِشَيْءٍ مِّنَ الْخَوْفِ وَالْجُوعِ وَنَقْصٍ مِّنَ الْأَمْوَالِ وَالْأَنفُسِ وَالثَّمَرَاتِ وَبَشِّرِ الصَّابِرِينَ الَّذِينَ إِذَا أَصَابَتْهُم مُّصِيبَةٌ قالوا إنا لله وإنا إليه راجعون أولئك عليهم صلوات من ربهم ورحمة وأولئك هم المهتدون إن الصفا والمروة من شعائر الله فمن حج البيت أو اعتمر فلا جناح عليه أن يطوف بهما ومن تطوع خيرا فإن الله شاكر عليم إن الذين يكتمون ما أنزلنا من البينات والهدى من بعد ما بيناه للناس في الكتاب أولئك يلعنهم الله ويلعنهم اللاعنون إلا الذين تابوا وأصلحوا وبينوا فأولئك أتوب عليهم وأنا التواب الرحيم إن الذين كفروا وماتوا وهم كفار أولئك عليهم لعنة الله والملائكة والناس أجمعين خالدين فيها لا يخفف عنهم العذاب ولا هم ينظرون وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم ते असां ज़रूर ही अज़माना है तुहानू कुछ ज़रा को डर ते भुख नाल ते घाटे नाल मालां ते जानां ते नाल फलां दे ते खुशी सुनाओ सबर करन वालियां नू जिन्हां उत्ते मुसीबत आवे आखदे ने असीं ज़रूर अल्लाह ही दे हां ते असां उसे वल मुड़ जाना है ओहो ने जिन्हां उत्ते मेहर दियां नज़रां ने उन्हां दे रब वल्लों ते रहमत ते ओहो ही ने राह ते पए होए। सफा ते मरवा जरूर अल्लाह दे निशानां विचों ने। सफा ते मरवा मक्के विच दो पहाड़ ने उन्हां दे विचकार फेरियां लैना हज़रत इब्राहीम दे वक़्त तो इबादत मुकर्रर होया चलिया आउंदा है। फिर जेड़ा हज करे बैतुल्ला दा या उमरा करे तां कुछ गुनाह नहीं ओहदे सिर जो फेरियां लै उन्हां विच ते जेड़ा चाह नाल करे कुछ नेकी तां अल्लाह जरूर कदर करन वाला ते जानन वाला है। ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਛੁਪਾਉਂਦੇ ਨੇ ਜੋ ਉਤਾਰੇ ਨੇ ਅਸਾਂ ਸਾਫ਼ ਪਤੇ ਤੇ ਰਾਹ ਦੀ ਖਬਰ ਪਿੱਛੇ ਉਸ ਦੇ ਜੋ ਖੂਬ ਜ਼ਾਹਿਰ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਉਸ ਨੂੰ ਲੋਕਾਂ ਲਈ ਕਿਤਾਬ ਵਿੱਚ ਜ਼ਰੂਰ ਉਹ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਫਟਕਾਰਦਾ ਹੈ ਅੱਲਾ ਤੇ ਫਟਕਾਰਦੇ ਨੇ ਫਟਕਾਰਨ ਵਾਲੇ पर जिन्ना तौबा कीती ते सवारिया ते जाहिर कीता फिर ओह ने जिन्ना दी मैं तौबा कबूल करना ते मैं ही हां मोड़ मोड़ तौबा कबूल करने वाला
बड़ी मेहर वाला। जड़े बेईमान होए शरा दा इलम छुपाण नाल ते मर गए ते ओ बेईमान ही रहे। जरूर ओह ने जिन्हां उत्ते फिटकार है अल्लाह दी ते फरिश्तियां दी ते लोकां सारियां दी। सदा रहणगे उस विच, ना हल्का होवेगा उन्हां तो अजाब ते ना उन्हां नूं साह लैना मिलेगा। ते माबूद तुहाडा इक्को माबूद है, उस बाजों कोई पूजा दे लायक नहीं, निहायत तरस करन वाला, बहुत मेहर करन वाला। फिर इदों अगली आयत विच अपनियां इन्हां सिफतां होने दे दलीलां ते पते बयान फरमाए ने। إن في خلق السماوات والأرض واختلاف الليل والنهار والفلك التي تجري في البحر بما ينفع الناس وما أنزل الله من السماء من ماء فأحيا به الأرض بعد موتها وبث فيها من كل دابة وتصريف الرياح والسحاب المسخر بين السماء والأرض لآيات لقوم يعقلون ومن الناس من يتخذ من دون الله أندادا يحبونهم كحب الله والذين آمنوا أشد حبا لله ولو يرى الذين ظلموا إذ يرون العذاب أن القوة لله جميعا وأن الله شديد العذاب إذ تبرأ الذين اتبعوا من الذين اتبعوا ورأوا العذاب وتقطعت بهم الأسباب وقال الذين اتبعوا لو أن لنا كرة فنتبرأ منهم كما تبرؤوا منا كذلك يريهم الله أعمالهم حسرات عليهم وما هم بخارجين من النار ते निशानियां ने विच बनाने आसमानां ते जमीन दे ते आने जाने रात ते दिन दे ते बेड़ी दे जड़ी तुरदी है समुंदर विच उस चीज नाल जो नफा दे लोकां नूं ते उस पानी दे जो उतारिया है अल्लाह ने आसमानों फिर जवाई उस नाल जमीन पिछे उस दे मरने दे ते खिलारे उस विच हर तरह दे जानदार ते फिर ने हवावां ते बदल जो ताबे विच आसमान ते जमीन दे जरूर ही पते ने लोकां लई जो अकल वाले ने पते ने लोकां लई यानी पते मनन इक्को मबूद होने दे ते निरे उसे दी पूजा दे लायक होने दे ते निहायत तरस करने वाला बहुत मेहर करने वाला होने दे ते ये सारे पते इस वास्ते लाए ने तां कोई किसे होरी नूं ओदे बराबर दा ना जाने ते आदमियां विचों ए जेड़ा बनांदा है गैर अल्लाह नूं बराबर अल्लाह दे प्यारा जानदे है उन्हां नूं अल्लाह नूं प्यारा जानन वांगू ते जिन्हां मन्निया है ओ बड़े पक्के ने अल्लाह नूं प्यारा जानन विच ते जे कदे जानन जिन्हां जुल्म कीता है जद वेखणगे अजाब ए जो जरूर जोर सारा अल्लाह ही विच है ते ए जो अल्लाह दी मार जरूर सख्त है तां किसे नूं अल्लाह दे बराबर ना जानन
ना मुहब्बत विच ते ना ताज़ीम विच। जद अलग हो जाणगे जिन्हां दी ताबेदारी कीती सी ताबेदारी करन वालियां तों ते वेखणगे अज़ाब ते टुट जाणगे उन्हां दे सबब ते वसीले ते आखणगे जिन्हां ताबेदारी कीती है गैर अल्लाह दी जे कदे सानू मुड़ के जाना मिले तां असी अलग हो जाइए उन्हां तों जिउं अलग हो गए ने साथों। ऐसी तरह विखाएगा उन्हां नू अल्लाह करतब उन्हां दे हाय पछतावा उन्हां ते नहीं उन्हां निकलना अग विचों। يا أيها الناس كلوا مما في الأرض حلالا طيبا ولا تتبعوا خطوات الشيطان إنه لكم عدو مبين إنما يأمركم بالسوء والفحشاء وأن تقولوا على الله ما لا تعلمون